सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहो मज़मून साइंस बाब ॿारहों सबक़ु तेरहों दौर जा सुवाल भाङो पहिरियों रिव्यू कोश्चन ॾोहटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार मां आहियां नाना आबिद ॿार हिन सबक़ में असां रिव्यू कोश्चनस यानी दौर जा सुवाल कंदासीं मुंहिंजो पहिरियों हिसो हिन सबक़ में हूंदो ऐं ॿियो हिसो ॿिए में हूंदो हेठियां हेट या लफ्जन की मदद से मुकम्मिल लफ्ज़ हैं खिलंदड़ तारा मिट्योर्स मरीख या मार्स ग्रहण कुदरती ग्लोबल मुश्तरी सिज जियो स्टेषनरी फोटोग्राफ नेविगे सभी जुमला चंड जमीन जो डैश सैटेलाइट है अचो तो अस याद क्यों असोत चंड धरती जो अकेो अड़ो सेटेलट आदरती सेटेलट अहिड़ी तरीक़े सां कुदरती असां हिते लिखंदासीं ॿियो सुवाल आहे निज़ाम शमसीअ में केतिरा ई खाल हूंदा आहिनि जेके खाल ऐं खाल जे मदारनि जे विच में हूंदा आहिनि पर असां ॾिठो हो त नंढिड़ा ग्रह तमामु घणा हूंदा आहिनि ऐं उहे किथे हूंदा आहिनि जुपिटर ऐं मार्स जे विच में अस्ट्रॉइड बैल्ट में हिन जो मदार जुपिटर जे मदार ऐं मार्स जे मदार जे विच में हूंदो आहे सो अहिड़ी तरह ग्रहणा असांजा अची वेंदा हिते मुश्तरी हिते ऐं मरीख हिते अॻियो सुवालु आहे गिरदिश करण वारो चोवीहनि कलाकनि जो वक़्तु हाल जो हूंदो आहे असां ॾिठो त जियो स्टेसी मदारनि में जेके सियारा हूंदा आहिनि उहे चोवीहनि कलाकनि में पंहिंजो चकर पूरो कंदा आहिनि सो उहे सियारा जेके जियो स्टेशनरी उन्हनि जो चकर पूरो चोवीहनि कलाकनि में थींदो आहे सो अहिड़ी तरह हीउ जियो स्टेशनरी असांजो हिते वेंदो अॻियो सुवाल आहे शूटिंग स्टार खे डेश चइबो आहे शूटिंग स्टार खे खाल चइबो आहे ॿारहो हीअ तस्वीर यादि कयो असां शूटिंग स्टार ॾिठो छाखे चइबो आहे शूटिंग स्टार अहिड़ी तरह खड़ंदड़ तारा उन खां अॻियो सवाल आहे सामुंडी जहाज़नि हवाई जहाज़नि ऐं मोटर गाॾियुनि जे हंध मालूम करण लाइ ख़ाल क़िस्म जा सेटेलाइट्स से इस्तेमालु कबा आहिनि असांखे ख़बर आहे त जहाज़ रानी ऐं सामुंडी सफ़र वारा सेटेलाइट नेविगेशन सेटेलाइट्स हूंदा आहिनि इनजे करे हिन ख़ाल में असांजो ईंदो नेविगेशन अॻियो असांजो सवालु आहे पुछड़ तारो तॾहिं नज़र ईंदो आहे जॾहिं उहो खाल जे भरिसां गुज़रंदो आहे त पुछड़ तारो ज़ाहिर थींदो आहे सिज जे वेझो ईंदो आहे यानी हिन खाल खे भरींदो सिज अॻियों सवालु असांजो आहे लफ़्स जी पी एस में जी लाइ खाल लाइ इस्तेमालु थींदो आहे

अहिड़ी so, तरह असांजो हीउ ख़ाल फुल थींदो फोटो सां, इहो असां फिल करे छॾींदासीं उन खां पोइ आख़िरी सवाल बचो पहिरियों कंहिं मोकिलियो दुनिया जो पहिरियों हथराध सैटेलाइट स्पुटनिक वन हो या स्पटनिक वन हो जेको सभ्यत मोकिलियो हो अहिड़ी तरह सां सभिनी खालनि जी जाइ ते ॾिसी वरितो त छा ईंदो अचो त हाणे हिन खालनि खे भरियूं क़ुदरती लफ़्ज़ ईंदो चंड ज़मीन जो क़ुदिरती सेटेलाइट आहे निज़ाम छांसी में केतिरा ई ग्रहणा हूंदा आहिनि जेके मरीख ऐं जुपिटर जे मदारनि जे विच में हूंदा आहिनि गर्दिश करण वारो चोवीहनि कलाकनि जो वक़्तु जियो स्टेशनरी सेटेलाइट जो आहे शूटिंग स्टार खणंदड़ तारनि खे चइबो आहे सामूंडी हवाई जहाज़नि मोटरगाडियुनि जे हंधु मालूम करण लाइ नेविगेशन क़िस्म जा सेटेलाइट इस्तेमालु थींदा आहिनि उछड़ तारो तद हंसा ही जो सिज के भरसा गुजरन है, है। लफ्ज जीपीएस में जी ग्लोबल इस्तेमाल जमीन के मुशाहदे कर सेटेलाइट की मदद से जमीन जहाँ फोटोग्राफ वरता है खिलाई मौसमी सैटेलट सभी भारो ही सवाल अस अंग्रेजी में कहसी जी अस अंग्रेजी की टर्मिनोलॉजी की

मून माना चंड नैचुरल सेटेल यानि कुदरती सैटेलाइट सोलर सिसटमें निजामि शमसी चंड अकेो निजाम शमसी जो कुदरती सैटेलाइट है ये तो नया ना, ना कुदरती सैटेलाइट्स पर सब यानी चंद्र धरती चंडो को चंद्र चंड उनके घर मुख्य खबर ना तो लिखा सभी चंड चा मोनी चंदा मेटोरइड्स एंड आर मेड अप ऑफ एस्टोर बिल्कुल सही है छो तो सब आसमानी जिसम पत्थर जयल हों नैचुरल सेटेाइट्स आर नॉन सेलेशियल बॉडीज नॉन सेलेशियल्स यानी कुदरती आसमानी जिस्मा नेचुरल सैटेलाइट

कोमेट्स अपियर एज ब्राइट स्ट्रीक ऑफ लाइट ऑन द स्कॉमेट्स होंगे जी ब्राइट स्ट्रीक हूँ या मिट्योर्स हूं मिट्योर्स हों कोमेट को ब्राइट स्ट्रीक गिव शॉर्ट आंसर्स टू द फॉलोइंग क्वेश्चन बारह इतने अंग्रेजी में रुको सवाल पढ़ा तिंदी में जहां ऐसा ते a. define satellite and name its types. bharaha nasaal jawaab na sabak bharaha atta and bharaha nava madi sabak write down the name of natural satellites of sun. bharaha naka sabak bharaha hik and bharaha naka hik. bharaha naka sabak means the name of the what is comet and how it is different from asteroid? डी हाउ कैन वी लोकेट दोजिशन ऑफ एन ऑब्जेक्ट ऑन अर्थ यूजिंग आर्टिफिशियल सेटेलट पोजिशन सेटेलट इन्ह सवाल जो जवाब तक बारह यार इन हाउ मेनी टाइप्स एंड आर्टिफिशियल सेटेलट कैन बी क्लासिफाइड ऑन द बेसिस ऑफ देयर यूजेज इन हाउ मेनी टाइप्स केतफिशियल सेटेलाइट